चाची के घर हरे संगवारी। ये सोलर पैनल, सोलर पैनल, ये हरे सोलर पैनल संगवारी। ये हरे नींबू के पेड़, सुघर फूले संगवारी। और कोचई पत्ता के इसमें हरे संगवारी हो लगाता। एती लटर्रा लटालट फरे संगवारी। देखबे दादू लोग, देखो लटर्रा लटालट फरे संगवारी हो। भारी पेड़ पौधा लगा लगा के सब रखे हन संगवारी हो। देख सकत हो, भारी फरे हुआ। जय जोहार, मैं हरव अमिता, अपन यूट्यूब चैनल सीजीडीएल व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हव संगवारी हो। त संगवारी बोले रहे हव कि ये घर के आप मन ला होम टूर करवाहूँ करके संगवारी हो। त अभी जो है मोला टाइम नहीं मिल पाथे संगवारी हो, हड़बड़ हड़बड़ में मैं ह जात हव अपन ससुराल, काबर कि बहुत दिन हो गए हमन ला आए बर, अउ बड़े बाबू के जो पढ़ाई लिखाई वो भी प्रभावित होवत हे, एकर वजह से मैं आज जात हव अपन ससुराल संगवारी हो। त अउ फिर कभी मौका मिलही संगवारी हो, त आप मन ला बिल्कुल मैं अपन मइके के होम टूर करवाहूँ। फिर भी चलो आप मन ला थोड़ा बहुत मैं दिखा देत हव संगवारी हो लुक ला ये घर के। त चलो देखव संगवारी हो। ये हरे ऊपर के घर, यहाँ से सीढ़ी स्टार्ट होथे। अउ मैं आप मन ला बोले रहे हूँ कि बहुत जल्दी होम टूर करवाहूँ करके। तो ये सामने हरे संगवारी हो, देख सकथो आप मन, ये कुछ इस प्रकार से। अउ ये हरे हॉल। टाइम नहीं है, एकर सेती मैं ह थोड़ा जल्दी जल्दी दिखावत हव संगवारी हो। देख सकथो, ये हरे ऊपर के डिजाइन, ये कुछ इस प्रकार से लुक है संगवारी हो। ये है पूरा हॉल है संगवारी हो। अउ ये तरफ आप मन देख सकथो, वो रूम हरे, वो बेडरूम है संगवारी हो। ये दे। अभी मोर बहू मन ह गे हे तीजा, अउ अभी ओमन आए नहीं हे, अउ हमन ह जावत हन संगवारी हो अपन घर। त मैं आप मन के लिए अउ एक कमरा ये हरे संगवारी हो, त कुछ इस प्रकार के लुक हवे, देख सकथो आप मन ह। ये अउ एती दो रूम हे, एक रूम ये डहरे संगवारी हो, अउ एती से फिर बाथरूम निकले हे, देख सकथो कुछ इस प्रकार से। अउ एक कमरा ये संगवारी हो, ये एक कमरा अउ ये सीढ़ी जाथे संगवारी हो ऊपर, देख सकत हो आप मन, पूरा ऊपर गे हे छत म संगवारी हो। अउ एक ठन अउ हॉल हरे संगवारी हो, ये दे, एक ठन अउ हॉल हरे संगवारी हो। त कुछ इस प्रकार से लुक हवय संगी हो, देख सकत हो आप मन। ये हरे मोर मायके के ऊपर वाला घर संगवारी हो। अउ एक ठन एती हे सड़क तरफ आए बर संगवारी हो, ये एक दरवाजा, एला खोल के दिखात हव। फिर एक रूम हे संगवारी हो, एती एक रूम अउ, ये दे, एक रूम अउ हे संगवारी हो। देख सकत हो आप मन, एक रूम अउ हरे संगवारी हो, देखत हो सड़क ह पूरा दिखत हे यहाँ से। एती बाथरूम जाथे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह एती। तो ये मैं अभी बाहरे से दिखात हव संगवारी हो, जब मेला में आहूँ, राजिम के मेला में, तो आप मन ला बहुत अच्छा से घुमाहूँ संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, ये दे कुछ इस प्रकार से हे व्यू पूरा घर के। अब जो ये ह सीढ़ी ऊपर जाथे संगवारी हो, देखो ये वाला सबसे ऊपर वाला छत में जाथे। तो चलो चलथन आगे की तरफ। ये तरफ ले हमन आए हन संगवारी हो, ये तरफ नीचे जाए के रास्ता है, एती नीचे जाए के रास्ता है, अउ एती चलथन हम। ये तरफ है संगवारी हो किचन। चलो मैं दिखात हूँ। ये संगवारी हो एक रूम अउ, एती पूरा बंद है, एकर सेती अंधेरा अंधेरा आवत है संगवारी हो। एक रास्ता खोलना है। ये संगवारी हो, ये तरफ के व्यू है, आप मन देख सकत हो। ये तरफ के निकले के संगवारी हो। पूरा चारों तरफ सीन दिखथे संगवारी हो। देख सकत हो आप मन, कुछ इस प्रकार से व्यू है। हाँ बेटा, एती अभी शिफ्ट होई नहीं है संगवारी हो, नीचे में ही रहिथे सब झन अभी। ये एक रूम ये हरे संगवारी हो, सब बंद बंद है अभी पूरा। अउ ये हरे किचन, देख सकत हो आप मन, पूरा एदे प्याज व्याज रखाए संगवारी हो, शिफ्ट नहीं होए हे। तो चलो संगवारी हो, चलथन, मोर दादू अभी सोए हे। हाँ। ये बाहर के लुक हरे संगवारी हो, पूरा पेड़ पौधा लगे, चारों तरफ हरा भरा है संग। चल बेटा, गेट को लगा। अरे उसको भी पकड़ना। बाय बाय नानी गाँव। और आएंगे जल्दी, ऐसे बोल दो। कैसे लगा बेटा नानी गाँव आके? नानी गाँव आके कैसे लगा? अच्छा लगा? अब अपने घर जा रहे हो, अब स्कूल जाओगे बेटा? हाँ, चलो। मजा आएगा। मजा आएगा? हाँ, चलो। चलो। चलो, तो संग ये हरे फाइनल लुक। हाँ, चल। ठीक है। ये नीचे के घर हरे संगवारी हो। एती पूरा पैरा भूसा, कहीं कुछ खेती किसानी के सामान मन पूरा रखाए रहिथे। ये बाहर के हॉल हरे, बाहर हरे संगवारी हो। आप मन ऊपर देखाए हन। ये हरे नीचे के घर संगवारी हो। ओहू कमरा हे, ओहू कमरा हे, ओहू कमरा हे, ओहू किचन हे, अउ साइड में घलो दो कमरा हे संगवारी हो। ओती हे बाथरूम, ये हरे किचन संगवारी हो। ये हरे सोलर पैनल, ये हरे सोलर पैनल संगवारी हो। ये हरे नींबू के पेड़, ता फूले हे संगवारी हो। वाह, गजब सुग्घर फूल फूले हे संगवारी हो। अउ कोचई पत्ता कथे तइसने हरे संगवारी हो, बर्रा कस। अउ एती लटर्रा लटालट फरे हे संगवारी हो। देखबे दादू ल वो, देखव लटर्रा लटालट फरे हे संगवारी हो। वाह रे, भारी पेड़ पौधा लगा लगा के सब रखे हन संगवारी हो। देख सकत हव, भारी फरे वहा दे। चलो संगवारी हो, चलथन अपन ससुराल, हो गे हमर मन के खेदा बिदा। त चलो संगवारी हो, मिलथन अगला ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मिलबो अगला ब्लॉग वीडियो में बहुत ही जल्दी संगवारी हो। अभी मोर जो है भाई भतीजा मन आए नहीं है जैसे, अउ हमन बहुत पहले के आन संगवारी हो, तेकर वजह से जल्दी जावत घलो हन। तो चलो संगवारी हो, मिलथन अगला ब्लॉग वीडियो में। जय जोहार संगवारी हो।